हो, काबर कि मैं आहूँ मॉर्निंग वॉक पे 6 बजे, अउ फिर जिंदा हो जाथे। हर साल जिंदा होथे, हर साल मर जाथे। तो हाय संगवारी हो, आज मैं ह ब्लॉग के स्टार्ट करत हूँ। आज ना मोर दीदी नहीं करत हे ब्लॉग के स्टार्ट। आज हमर यहाँ पितर खेदत हे। आज हमन दुर्गा देखे ल जाबो। चल। दिखाना, ऐसे पूरा ऐसे करके दिखाना। अंदर पके नहीं पके, तेल के पूरा मात्रा। पक गया। देख, खा तो। खड़खड़ नहीं। सॉफ्ट। अब मैं खाऊं के होता अपन खा दी। त संगवारी हो, हमर यहाँ पितर खेदिस ना ते, मतलब पूरा होम दिस हे बे जगह, लास्ट रहिस हे ओ दिन। त संगवारी हो, हमन दुर्गा माता देखे बर आ चुके हन। अउ ये हरे हमर गांव के हॉस्पिटल, टूटत हेबे, मतलब बोल बने ही पूरा पुराना हो गए, त ऊपर रिपेयरिंग करे के पूरा तोड़ही रे। तोड़ही का, रिपेयरिंग थोड़ी नहीं। देखो ये दे, अउ आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, हमन ह अंदर आ चुके हन। एदे पूरा कंप्लीट नहीं बने रहिस हे बे, रागनी अउ मैं आए रहेन सिर्फ, अउ कोई नहीं आए रहिस हे बे। ओकर माला अउ कान के बचे रहिस हे बे, मतलब दो तीन ठन बस के बचे रहिस हे बे। एकदम ही अच्छा लगत रहिस हे संगवारी हो वहाँ जाके। हमन मन के अचानक से प्लान बनिस हे कि हमन जाबो करके। त संगवारी हो, जैसे कि मैं वीडियो में बताहूँ कि पूरा कंप्लीट नहीं बने रहिस हे बे, त हमन हा 6:30, 6 बजे गे हन ना, त अउ ओला सजाए के बचे रहिस ना, त ओला सजात रहिस हे। एला सबसे पहले सजाए के चालू करिस हे बे, ए वाले दुर्गा माता ला। त मैं थोड़ा सा वीडियो बना लूँ। ए तरफ वाले हरे, अउ ए हरे धनवंतरी। धनवंतरी ना, धनवंतरी हरे। वही तो बोले हम, धनवंतरी। धनवंतरी बोले। यही जी। मतलब आधा रेट में मिलथे, आ सकथे। ए हरे कारगिल चौक। एक्सीडेंट हो गया। एकदम ज्यादा भीड़ है आज। देखो संगवारी हो, वो दिन ना हमर गांव में ना एक्सीडेंट होइस हे गैया मन के, एकदम बीच में बैठे रहिथे ना। हाँ यार, दो झन मरिस हे। चाचा बताइस हे, नहीं सुने हो। हाँ, टोनी आवत हे। कौन? बुगुर बुगुर होवत हे। वाह, मतलब कि इसमें कोई फ्रेंड कहाँ? ये संगवारी हो, हमन आ गेन गुपचुप चाट खाए बर, फिर तृप्ति हा ट्यूशन से गे रिहिस हे ना, त ओ तब से आगे हमन ला देख के खाए बर। सिर्फ रागनी अउ मैं आए रहे हन, तहां तृप्ति इस तहन ओकरो लिए ले रहे हमन हा। ए हरे खस्ता चाट, मतलब पापड़ी चाट बोलथे एला। अच्छा लगथे, लेकिन चाट से अच्छा यही अच्छा लगथे, त हमन हा यही खात रहे हन। काबर के दिन बाजार रहे हन, त वहाँ खाए रहे हन, त रागनी निकाली, त अउ अच्छा लगिस, त वो आगे होगी। फिर हमन आगे निकल गेन। संगवारी हो, ए हरे बस स्टॉप, ए रात को नज़ारा हरे संगवारी हो। ए ह एकदम ज़्यादा भीड़ रहिस हे, अउ अभी नवरात्रि आने वाला है करके ना एकदम ज़्यादा ही भीड़ रहिस हे बे। 6:45 हो चुके रहिस हे बे। हमन ला दूसरा जगह वाले अउ दुर्गा माता देखे बर जाना रहिस हे, तहाँ गेन। फिर ए हरे संगवारी हो गांधी कपड़ा बाजार, ओ पास रिहिस ना, त नया बनाइस हे ए वाले ला। तो संगवारी हो, हमन हा अब एक झन दुर्गा माता ल देखेन एक जगह के ला, अब दूसरा देखत हन। एक झन ए दऊ आगे, एक झन ए दे आगे साइड में होगे। अउ कुर्सी पता है कि नहीं पता है, नहीं पता हमला। मछली के दुकान है, देखो। सेंट कथे का वीरा। ऑमलेट के तावा हे। देखो, और यहाँ में बाजार। देखो, और संगवारी हो, यहाँ ज्यादा नहीं बनाए रहिस हे बे। यहाँ ना गणेश भगवान भी बनथे ये वाले जगह, अउ पहली वाले वीडियो जो जगह बना हन ना, वहाँ भी बनथे। हमन वहाँ से ले रहेन अपन गणेश भगवान ला। त संगवारी हो, हमन आ गे हन घर। चुड़ैल फोटो हे, नहीं आथे, मस्त सेंट आथे, चुड़ैल नहीं आथे, ओ जगह जाबो त अही। हे डायन मन हन। छोटी डायन हरो कथे संगवारी हो। बता दे छोटी ना। ए दे, अब आ चुके ना, अब हमन आ गे हन घर, इमन दोनों जाथे अपन घर, दोनों झन ह। अब हमर घर पर बैठे हे बाबू ह। कैसे करथस रे? कैसे करथस? त संगवारी हो, गुड मॉर्निंग। मैं सुबेरे से बनाए चालू हो गई हूँ वीडियो, काबर कि मैं वहाँ हूँ मॉर्निंग वॉक पे 6 बजे। अउ ना हमन ह दूर से बस दुर्गा ल देखत रहे हन, एकदम घर जैसे दिखत हे। फिर ना हमन अंदर आ गए हन, एदे आ गई। चल, देखा, ठीक है ना? रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। देखो संगवारी हो, अतना कन बस हेबे दुर्गा माता हे, ए बस कंप्लीट हो हे दुर्गा माता में, अउ सरस्वती में ऊपर से बे ना दो ठन ओ वाले हो चुके हेबे। अब ए तरफ बनैया मन हाबे, अब बनाए चालू करही। देखो, ए वाले एकदम मस्त लगत हे, एकर नेकलेस। त संगवारी हो, अब हमन जात हन घर। एदे पूरा पैक हो हे। हमन कल शाम को आए रहे ना, त खुल्ला रहिस हेबे। अउ ई मन डरावत रहिस हे अंदर जाए बर। फिर मैं है ना, एक झन लइका ला पूछे हों, तहन ओह कोई, मतलब कोई हरे भैया, ओला पूछिस हेबे, त आके फोटो खींच सकथो करके बोलिस हे। फिर हमन हा अउ चल देन आज। एकदम मॉर्निंग में मस्त लगथे, लेकिन आज मैं पहली बार आए हों, मन सनी मन तो रोज जाथे। ए हे, खुला रहथे तब अच्छा लगे रहे। खुला मतलब ना पूरा हे, लाइट पूरा जा रहतिस, अच्छा वीडियो फोटो बने रहतिस ओकर। ए हरे गुंडरदेही रोड, ओ तरफ से सिकोसा जाथे का? सिकोसा रोड। 12 किलोमीटर हे। बस नहीं, हॉस्पिटल हे, देखाहूँ आप मन ला। हॉस्पिटल के अभी मरम्मत करत हे, मरम्मत, जो भी हो। काबर कि ओह ना एकदम ज़्यादा पुराना हो गे रहिस हेबे, त ओला ओ रिपेयरिंग करही ओला। यहाँ दे, देख सकते हो इतना। संगवारी हो, टिकरी रावण नीचे मरथे ही कर। अगर आए के मौका मिली ना तो पक्का आहूँ। हर साल हीच कर मरथे ने, हाँ। हर साल मरथे। संगवारी हो, देखो, ओ पास मतलब तरिया एकदम ज़्यादा बड़े रहिस ना, ओला छोटे करिस हे, पूरा मिट्टी डालिस हेबे, अउ रावण ना ए तरफ मरथे, इही तरफ, अउ फिर जिंदा हो जाथे। हर साल जिंदा होथे, हर साल मर जाथे। जब आदमी जिंदा हो जाथे त पता हे त काबर जलाथे रे। देखो, एदे हनुमान भगवान, अउ ओ हाथ दे कर हे मोर कंप्यूटर क्लास, जो कि कर चुके हैं। हाँ भाई, स्कूल हरे गा? स्कूल। ए हरे टिकरी के स्कूल, ए हरे आदर्श हरे गा, हमर सुग्घर पंचायत, मतलब टिकरी के पंचायत। टिकरी के पंचायत हरे। अउ एला ना अर्जुनी टिकरी भी बोलथे, काबर कि अर्जुंदा के जस्ट साइड में हेबे। वो हरे हॉस्पिटल। ए हरे हॉस्पिटल के जस्ट सामने वाले दुकान। अउ ए हरे हॉस्पिटल, जो कि मैं बोलत रहे हूँ कि तोड़त फोड़त हे करके। त मोला लगथे ए रिपेयरिंग करही, मतलब ऊपर ऊपर ला तोड़े हे, राइट साइड ला तोड़े हे, फिर रिपेयरिंग करही। पता नहीं अब कब तक से बनही ते। अउ संगवारी हो, मैं एक बात बताना चाहत हूँ कि हमर गांव में ना, मतलब हॉस्पिटल में आए रहिसे अउ एक झन बच्चा ल ना फेंक दे रहिसे, यही तरफ हरे, यही तरफ। ए दे, मतलब हॉस्पिटल हे ओकर जस्ट साइड। ए दे, लेकिन ऐसा नहीं करना चाहिए, जब पाले के क्षमता नहीं है ना, कोई दूसरा ल दे देना चाहिए। बहुत ही बुरा लगे संगवारी हो। वो बच्चा नहीं है करे यहाँ, मतलब कहीं बाहर, मतलब कहीं बाहर में रखे गे हे ओला। अउ ना एकदम बच्चा होइस अउ जस्ट फेंके हे ना, तो पूरा ओकर शरीर में ना पूरा मिट्टी मन आ गे हे। तो फूल तोड़ो का? चंपा फूल अच्छा दिखत हे। ए दे फूल चोट्टी मन फिर आ गे कनेर के फूल ले बर। राम मंदिर जाबे का? बिना नहाए राम मंदिर जाए। अउ ओ पासे राम मंदिर। अब ये देखो, मतलब एकदम पुराना हो गए संगवारी हो। ए हा देखो, ए दे। देखो संगवारी हो, बाजार के नजारा। एक बार पूरी चल। ए दे, पूरा लाइटिंग हो चुके हे आउट साइड में पूरा। ए दे। कितना नेहा? कुछ नहीं पता। झूला 10 रुपये लगही। पैसा फोन पे मारे धरे ना? नहीं, एमे फोन पे नहीं हो। ओ हरे महामाया मंदिर, गांधी चौक। देखो संगवारी हो, एकदम मस्त ही पंडाल बनत हे, एकदम देखने वाला लायक रही। चारों साइड लाइटिंग, ए डहान, हाँ, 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 हाँ। अउ पेड़ ले ना काटे हे, देखो। गरबा करे आना है। हाँ, यही पास नाचे बर आना है। ये देखो, अभी अंदर के डेकोरेशन बचे हे। शाम तक के हो जाए। ए दे, अब एमे एक ठन में दुर्गा रखे ही, अब एक ठन में सरस्वती, तो एकदम मस्त अंदर से नहीं दिखे। देखो संगवारी हो, रोड बिगड़े रहिस तेमे गिट्टी डाले हे दे, अउ पूरा डेकोरेशन हो हे हर जगह, लाइटिंग। अरे मतलब माता ना गई है। तो माड़े थोड़ी ना भैया। अरे शीतला मंदिर जाए के रोड। चल भैया, मंदिर जाओ। बोल ना। नहाए नहीं, संगवारी तो नहीं जा सकते। मन साफ रहना चाहिए, नहाए अउ नहीं नहाए से कुछ नहीं हो सके, समझे? ओ दे फूल, का फूल हे रे? दसमत। दुर्गा माता मतलब कहाँ ठंडा करही ता? ए देखो, पूरा नहीं हो सके तो उफलही पूरा। तो संगवारी हो, मोर वीडियो यहीं तक से रहिस हे। कमेंट में बताना कैसे लगिस हेबे। अउ ए मन ला देखो, तृप्ति कैसे लागत हे? एकदम भारी मजा आइस हे। रागनी इंटरेस्ट रखे बात करे में मोबाइल में, मतलब वीडियो में। ओ सोए रिहिस का? हाँ। खुशी रहतिस त उठा देतो पूरा चिंगल। यहीं तक से रखत हो, कमेंट में बताना कैसे लगिस हे, और जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे, ओमन सब्सक्राइब कर लेना।